चाकू ले झींगा लॉबस्टर के सिरा मन घोंप के ओला मार देथन। फेर ओला नमक वाला पानी मन डाल के गरम करथन, जेन ले मांस ढिल्ला हो जाथे। तउन बाद जोड़ मन ले ओकर पंजा ला मोड़ के तोड़ देथन। एक बेर घुमाओ, एक बेर खींचाओ, पंजा के भीतर के मांस फिसल के निकल जाथे। फिर दूसर बाजू ला चाकू ले उचका के भीतर के मांस निकाल लेथन। पूंछ तोड़े के पहली ओला सीधा कर लेथन, फेर खींच के अलग कर देथन। बाहरी खोल ला दबाथन अउ नरम ताजा मांस बाहर निकल आथे। अब ओकर आठों गोड़ ला अलग कर देथन। बेलन ले गोड़ मन के मांस ला टूथपेस्ट जइसन दबा दबा के निकाल लेथन। आखिर मन तैं एकदम बढ़िया झींगा के दावत खा सकत हस। अब ट्यूना मछरी के आंखी के पिछू अंगुली डार के आंखी ला उखाड़ के निकाल लेथन। फेर ओला 1 मिनट गरम पानी म उबालथन, जेन ले गंदगी अउ कीटाणु निकल जाथे। फेर ओला बर्तन म डालथन। मांस के शोरबा, सोया सॉस अउ अदरक के टुकड़ा डालथन। धीमी आंच म 15 मिनट पका देथन। पकावत बेरा नमी बंद रखे बर ऊपर से फॉइल कागज ढक देथन। आंखी के आसपास के चर्बी पिघल के सब मसाला संग मिल जाथे। 15 मिनट बाद आंखी ला निकाल लेथन अउ मुंह ले चूस के भीतर के मजेदार रस के मजा लेथन। संतरा ला अइसने मेज ऊपर ठोक के रखथन। फिर तेज फल चाकू ले छिलका ला दू भाग म काटथन। आधा संतरा उठा के अंगूठा ले बाहरी छिलका ला जोर ले दबाथन। अइसने करे ले भीतर के फांक उलट के फूल जाथे। फूल जइसन बन गे फल मन ले एक फांक आराम ले निकाल के मुंह मन डाल सकत हस। अउ अब तैं कभू घलो संतरा के रस ले पूरा गीला नइ हो हस।